पाणी भरण गए थे। वो तो दोनों माँ बेटे आरया काट रहे थे, जेठ के लड़के और उसकी मम्मी। और उनने ना एक, उसने तो पकड़ लिया पैर, कस दराती मारी और बेटे ने कसोला दिया पेट में दो तीन। पहले कोई लड़ाई झगड़ा था? छोटी छोटी बातों पे थी, कोई बात नहीं। दोस्तो, सारयां नै नमस्कार, श्याम साहब। दोस्तो, डांगर किसे का खेत में बड़ ज्या, भाई, किसे दूसरे के खेत में बड़ गया डांगर, डांगर कोई माणस थोड़ी है। अगले भाई उसके हाथ में डांगर के ऊपर स्टेयरिंग है, जिंग हाण मोड़ देंगे, उंग हाण मुड़ जाएगा। डांगर तो डांगर है भाई, डांगर नै के बेरा, यो मेरे दुश्मन का खेत सै, यो मेरे प्यारे का खेत सै, यो इसमें नहीं बड़ना है। भाई, माणस हो तो थोड़ा एक डंग परे के लिकड़ ले, अक भाई खेत में म्हारे दुश्मन का खेत सै यो। डांगर नै के बेरा वो दुश्मन का खेत सै, यो किसका खेत सै। न्यू एक घटना लिकड़ के आई है दोस्तो, झज्जर जिले के। इतना दिमाग होए उसमें, तो माणस नै बेल घालण की जरूरत थोड़ी होए उसमें, डांगर में। झज्जर जिले का सुलोदा गाम, उसमें एक 70 साल का बुजुर्ग रंजिश मान के और भाई किसी आदमी की हत्या कर दे ना और जान तै मार दे उसनै, तो भाई बताओ मन्नै कौन सा सही है वो? एक डांगर खेत में बड़ गया और किसी दूसरे नै भी, पोता उसका दादा लगा था वो, पोते नै आके और वो कसोला गैल काट दिया, कती मार दिया। एक डांगर खेत में बड़ गया तो उसका यो नतीजा मिल गया उसनै। जो यो बुजुर्ग था, यो बूढ़ा था, इसका नाम था भीम सिंह। 70 साल की उम्र थी इसकी। झज्जर का सुलोदा गांव। और भाई फिर उसके भाई का पोता था, तो उसके भाई का पोता भी तो भाई उस जगह भी पोता हो गया। ज्यूकर भाई एक बड्डा कुणबा हो गया। तो उस पोते का नाम था राजेश और उसकी माँ। दाती, घेटुए में तो दाती मारी है और कड़ में और पेट पे मारे ये कसोले। भाई बताओ कौन सा ठीक सै यो कसोला? दोस्तो, जैसे ये वीडियो भाई अलग-अलग भाषा हो जा, अलग-अलग देश प्रदेशा में। कसोला होया करे जिसते नलाई छटाई करया करे कपास की, किसी चीज़ की भी, वो है कसोला, उसनै कसोला बोला है। दाती, दाती कह ले, दराती कह ले, जिसते गेहूं की लामणी हो, जवार काटनी हो, ये हो, भाई अलग-अलग उसमें अलग-अलग बोलते होंगे। तो दोनों का नाम आ रहा है, राजेश का और राजेश की माँ का। तो भाई दोस्तो, ये माँ बाप के लिए भी एक शिक्षा है। माँ बाप जैसे कोई बात बतला रहा है, घर में बैठ के बतलावा है, तो अपने बाळकां आगे ये बात शेयर नहीं करनी चाहिए। अक म्हारी इनकी पहला खटपट थी, रंजिश थी, कहा सुनी थी। तो आजकल के बाळक हैं जो थोड़े दूसरे हिसाब के हैं, तो ये बात बाळकां आगे शेयर नहीं करनी चाहिए कि भाई म्हारी इनकी गैल ये बात थी। तो ये घटना भी आज सुबह 8:30 बजे की बात है। और वो खेता में घर बना रहा है भीम सिंह। भाई खेता में घर कौन बनावैगा? खेता में भाई जैसे भाई न्यू बनावैगा भाई, अड़ै चक चक बाजी सौ बात अपना ले भाई, अपने उड़ै बना लिया, उड़ै रह लिया, कोई दिक्कत ना होगी आगे। तो फिर भी आदमी हांगा नहीं डटता, हांगा पाट्या जा है। ईब डट जाएगा हांगा सारा, ईब सारा हांगा लिकड़ गया। ईब उसकी बूढ़े की तो 5-10 साल और जी ले, वो तो जो 70 साल का तो हो रहा था। उसकी तो उम्र, उन तो सारी उम्र देखे होड़े उसकी तो भाई, ऊंच नीच जो भी है उसने भाई ताती सीळी सारी देख रखी तुमने। पर इसकी तो जिंदगी खराब होगी ना, ईब जो ये गलत सीख ले रहा था, दिमाग में बैठा रहा था, इसकी तो सारी उम्र पड़ी थी, इसकी तो सारी जिंदगी खराब होगी। एक छोटा हाथ 2 मिनट का गुस्से में और अंदर ईर्षा जहर पालना, तो इसमें अपनी जिंदगी खराब कर ली उसने। उड़ै सारा खेता में बना रहा भाई, खेत घर तै बना लिया, जो जमीन तो भाई इकट्ठी है भाई, वो थोक भी जागा खेता में, वो भी जागा। पर इतनी रंजिश थी इनमें, एक दूसरे नै देख के कसूती। उड़ै सारा यो जो भीम सिंह था, अपने हैंडपंप पर पाणी भरा था यो, उड़ै इसकी गैल जो है घटना हुई, पाणी भरण जा रहा था हैंडपंप पे, समरसीबल लवा रहा था उड़ै यो। जो यो मृतक है भीम सिंह, इसका लड़का फौज में है, तो ये अपनी नणद नै लेके गई फिर, तो उड़ै देख्या तो वो मरया पड़्या इसका ससुरा। तो भाई ये ईर्षा भी नहीं होनी चाहिए कि भाई इसके दूसरे दादा के बालक कामयाब हो गए, उसके बालक पढ़े हैं, उस धोरै इतना है, मेरे धोरै नहीं सै। तो ये ईर्षा भी आदमी नै दुख दे हैं। ये अंदर का जो जहर है, ये भी पड़ोसी नै पड़ोसी देख कर राजी, मतलब घर कुणबे नै घर कुणबा देख कर, भाई नै भाई देख कर राजी नहीं रहेगा। पड़ोसी देख कर दूसरे गैल मेल मिलाप बढ़िया कर लेंगे, पर घर के गैल ईर्षा। और जो फौजी हो है भाई, ये अपने देश की सेवा करै हैं भाई। इन फौजियां का जो परिवार पाछै रह है, तो इनका पड़ोसी काम आ जाएगा, घर का सहारा भी नहीं आओगा। घर का ईर्षा और करेगा, इन तै जला होगा, मतलब घर का काम नहीं आओगा, पड़ोसी काम आ जाएगा। फौजी के जो पाछै परिवार है, छोड़ के जा है, तो इसा काम है भाई। ये तो बाज बादशाह के लिए था बेचारा, इन तो खेत में भी बना दिया था। अक भाई यार चक चक की रोज की चक चक बाजी, यो इनका मकान है, देख लो, खेतां में बना रहा था भाई। इसका मतलब तो फिर घणा हांगा हो गया, हांगा पर लिकड़ गया ही। इब सारा हांगा लिकड़ गया, छोरे की जिंदगी खराब होगी और गैल वो की माँ। और ये किस्सा तो भाई चलो सामने आ गया भाई, यो तो मर्डर हो रहा है। और इसे बहुत किस्से हैं जो एक आधा नरम आदमी हो, नरम भाई हो है, उसके हिस्से नै मतलब भूंडी सुंडी जगह भाई उड़ै दे देंगे हिस्से नै, उस उड़ै की जगह उड़ै दे देंगे, उसनै दबाए जाएंगे। और वो नरम है बेचारा, दबे जाएगा कि भाई कोई बात ना, टल जाएगी बात, टल जाएगी। तो इसे वैसे बहुत किस्से हैं, होने लग रहे हैं। यो तो एक केस सामने आ गया भाई, यो तो ओपन हो गया। ना तो इसे भी बहुत है जो एक भाई नै भाई दबाए रहे हैं, जो बढ़िया हिस्से नै वो आप ले ले है, जो भूंडी जगह हुआ उसनै दे दे है। तो इसे बहुत केस है जो प्राइवेट केस है भी। मौके पे यह स्पेशल टीम पहुंची, डेड बॉडी रखवा दी है एम्बुलेंस में। अब इसका पोस्टमार्टम होगा, पोस्टमार्टम होगा फिर भाई आ जाएगी। इसका जो लड़का है जो वो चल पड़ा है दिल्ली से, फौज में था जो, वहाँ से चल पड़ा है, वो आन लग रहा है। इसकी बहू का कहना है कि छोटी छोटी बातां पे म्हारी गैल मतलब ओडा ले ले के लड़े जाया करते, छोटी छोटी बातां पे म्हारे मतलब मारण चढ़न जाया करते, दाबे रहा करते, मतलब ये देखो बताने लग जाएगा, सुन लो दोस्तों। छोटी छोटी बातों पे थी, कोई बात नहीं। नया छोरा था कति। आज के टाइम में बालक क्या कहिए, बात बतानी बहुत मूर्खता है। बालक में समझ कड़ै हो है, इतनी बुद्धि कड़ै हो है। तो दोनों की, ये दोनों जेल में गए ये, और वो छोरा आन लग रहा है। और आप अपनी तम राय बता दियो दोस्तों कमेंट में, वीडियो तमने किसी लगी। और राम राम, नमस्कार।